पलख व्यावसायिक दिपाः लिपा ल्यंधनिगु खँ। ख्वपया दकलय् पुलांगु संस्था न्ह्यज्याः खलकं 57क्वःगु पलिस्था दिवस हंगु दु। मध्यपुर थिमिया बालकुमारी चिनाखँ वाचन, हुलाप्याखं, ख्यालः क्यनाः ज्याझ्वः क्वचाय्कूगु खः। तत्कालीन निर्दलीय पञ्चायती व्यवस्था विरुद्ध 2019 सालय् नीस्वंगु खलकं मदिक्क नेपाल भाषाया साहित्य, शिक्षा व सामाजिक चेतना ब्वलंकेगु ज्या यानाच्वंगु दु। विशेष यानाः ख्वपया नागरिकपिन्त सामाजिक उत्तरदायित्व वहन याकाः शैक्षिक जागरण मार्फत क्षेत्रगत विकासय् भूमिका म्हिताच्वंगु खः। ज्याझ्वलय् साहित्यकार त्रिरत्न शाक्यं मातृभाषा लोप जुयाच्वंगु प्रति च्यूताः क्यनाः साहित्य मार्फत जागरण हयेमाःगु बिचाः तयादिल। न्हूगु संविधान मातृभाषायात तिबः बीगु याःसां व्यवहारय् भाषा छ्यलीपिं म्हो जुयाच्वंगु प्रति वय्कलं वाः चाय्कादीगु खः। अथे प्रदेश नम्बर 3 या सांसद डाक्टर राजेन्द्रमान श्रेष्ठं स्थानीय निकाय व प्रदेश दथुइया समन्वय लिधंसाय् विकास निर्माणयात तच्वय्केमाःगुलिइ बः बियादिल। संस्थाया छ्याञ्जे सुरेन्द्र किलन श्रेष्ठं न्ह्याकूगु ज्याझ्वलय् मध्यपुर थिमिया नगर प्रमुखनिसें साहित्यकार, समाजसेवी, कलाकारपिनिगु ब्वति दुगु खः।